गोरमाटी समाजेरो आन बान शान, गोरमाटी समाजेरो एक आधारस्तंभ, गोरमाटी समाजेरो आराध्य गुरु संत सेवालाल महाराज। उंदुर बापेर नाम छ भीमा नायक अनि भीमा नायकेरो जन्म 18वी सदी माई हुयो। वर्ष 1739 माई उंदुरो जन्म छ। अनि भीमा नायकेरो जन्मस्थान जो कि आजेर काळे माई आंध्र प्रदेशे माई अनंतपुरम जिल्ला माई हुयो। आज ऊ गाम सेवागड नामेती ओलकाणी आवच दोस्तो। अनि भीमा नायकेर बापेर नाम छ धर्मू नायक अनि उंदुर याडीर नाम छ सोनीबाई। भीमा नायकेर अर्धांगिनी धर्मणी याडी अनि धर्मणी याडीर बापेर नाम छ जयराम वर्त्या। बंजारा समाजे माई भीमा नायक अनि धर्मणी याडी इंदुरो सुपुत्र आपण गोरमाटी समाजेरो एक आधारस्तंभ छ, जो कि आपणो आराध्य गुरु छ, आराध्य देव छ, वो आपणेन दिनो। अनि उंदुर आपण इतिहास आपणेन मालम रेणू चाय। अनि येर आंगेर व्हिडिओ आपणे वो काई किदे, सेवा भाया कु हुयो अनि कना हुयो अनि कुणसे जागेप हुयो, ई मालम करले सारू आपणे ये व्हिडिओन शेअर करणू अनि कमेंट करणू येर आंगेर पार्टे सारू। जय सेवालाल।